यो टुच्चा लंबरदार सै, यो टुच्चा लंबरदार सै, टुच्चा लंबरदार सै, यो टुच्चा लंबरदार सै। हरफों का पड़ा हुआ अर पट्टे का खिलार सै, हरफों का यो पड़ा हुआ अर पट्टे का खिलार सै। टुच्चा लंबरदार सै, यो टुच्चा लंबरदार सै, टुच्चा लंबरदार सै, यो टुच्चा लंबरदार सै। अरे, हाथ। नंबरदार। हैं? कालिए, एक बात सुन। म्हारी कुंडली में लुगाई सै, कुंडली इतनी खराब कोनी। नंबरदार, लुगाई कुंडली में है, घरां कोनी। घर में भी आवेगी अर पक्का आवेगी। घंटा आवैगी, पकी पकाई आवैगी। मतलब? मतलब नंबरदार, आप तो कुंडली देखणा जाणो हो। लंबरदार सब कुछ जाणे सै, सब कुछ। एक बार देखो ना मेरी हाथ की रेखा। मिल्या किमे? अरे निकम्मे, हाथ की रेखा ही मिटा रखी। वो तो नंबरदार काम घणा हो गया ना, काम कर करो रे। हाथ का काम? हाथ तै होया करै काम, और पैरां तै कौन करण लाग गया? चल तू एक काम कर, दो कप चाय बना के ले, मीठी सी। दो कप? फिर मैं तो कोनी पीऊं। अरे मन्नै पता सै तू ना पीवे, पण पीण वाला कोई और आ जाएगा। फिर आड़ै तो कोई है ही कोनी। अरे तू जा, सारी मत पूछा कर, जा। मिर्च कितनी गेरूं? मिर्च की चाय प्यावेगा? हाँ सजना, के मिल्या? वो मैडम जी, केस स्टडी करूँ था थूक लगा के। केस स्टडी करे था? दिखा कौन सा केस स्टडी करे था? सारे कर लिए मैडम जी। तू केस स्टडी करे था? तू केस नहीं, इनके फेस स्टडी करण लाग रहा था। के मतलब मैडम जी? मतलब के, लुगाई आली फाइल ठा रखी है, सारे पर राल गेर रखी है तने। राल? राल ना गेर रखी मैडम जी, थूक लगा के। अच्छा, और के कर रख्या है? बस के बताऊं मैडम जी, सीक्रेट बात है, थूक लगा के। ये अपनी सीक्रेट ना अपने धोरै राख ले। मैडम जी, आप भी समझ गए थूक लगा के। काम कर ले। मेरी प्यारी चिड़िया आवेगी। क्या मैं अंदर आ सकती हूँ? अरे और कितना अंदर आवेगी, के कलेजे ने पाड़ेगी? किसी बात कर रहे हो नंबरदार जी? मैं आपके कालजे में टक्कर मारूंगी? आजा, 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 आजा। बैठ, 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 बैठ। रुक। अरे मैली हो जावेगी। आ, इब बैठ। चाय पीवेगी? ना, रहण दो। पी ले ना। कित सै? यारी। के बात नंबरदार, बणी बणाई त्यार ए राखै सै? नंबरदार, आपने के पता था या आड़े आवैगी? अरे कालिए, यो दिल का मामला सै, तन्ने नहीं बेरा। अरे एक काम कर, जा बाहर टहल आ। मैं बाहर के करूंगा? तू किमी करे ना करे, पर मैं तो भीतर किमी कर लूंगा। मैं कोन जांदा बाहर गर्मी में। उरे कौन सा एसी चाल रहा है? चल बाहर। असली टुच्चा माणस है बैठ तो। पी ले। के नंबरदार, इतनी गर्मी में चा? गर्मी ने गर्मी मारे सै, पर तेरे गाल कती लाल हो जा सै। मेरे गाल लाल हैं? कती टमाटर बरगे। अच्छा, किमे घणी आली बात नहीं करण लगा नंबरदार? तू करवावे सै तो मैं कर ल्यूं सूं। अच्छा। शक्ति कपूर का साला। या म्हारी भाभी है ना, कुछ ना कुछ कांड करा के मानेगी। और तेरी के भैंस खूगी? सांचली बात बताऊंगा तो यो हंसी उड़ाओगे। लागे भैंस खूगी? हाँ, भैंस खूगी। बहुत बढ़िया काम हो गया, हैं? इतनी गर्मी पड़े, किते गोबर, किते कूड़ा, तंग रख्या करदी। तंग करण वाली बात तो कुछ भी ना सै। अच्छा, तंग कोनी करया करदी? फिर तो दूध आली पाओगी। कितना लीटर दूध था? इब इसने के बताऊं? लागे घणा ही दूध दिया भाई। ऐ, फिर तो पूरे मोहल्ले ने छका देंदी होगी। के बकवास कर रहा है तू? अरे घर घर का काम तो चलता होगा। तू मेरे ते बात मत करा, मन्ने तेरे ते बात ना करनी। बात कोनी करनी? अरे नू तो बता दे, काली थी के भूरी थी? भूरी या काली, इससे तन्ने के लेणो? मैं अपना आप ढूंढ लूंगा मरी। हट। अच्छा, बिना बुझे कुकर पाओगे, भीतर नंबरदार बैठा चिड़िया गेली। अरे किसके साथ बैठा है? तन्ने के मतलब, तू अपनी भैंस ढूंढ। अरे मेरे ते बता। कोनी बतांदा। मैं भीतर जाके देख लूं अपना आप। जाके दिखा तू साले ने, मैं। नंबरदार, तन्ने मेरी बहुत मदद करी, मैं जेल में तै छुटवाई। ओहो चिड़िया, मैं तो तेरी मदद करण खातर ही पैदा होया है। नंबरदार, मेरा भी तेरे कानी कुछ फर्ज बना है, आज मैं तन्ने कुछ देण आई। मैं कब की बाट देखण लाग रहा सूं, तन्ने किमे दे। नंबरदार, आज मैं तन्ने धन्यवाद देण आई। अरे बावली, घर का आदमियां ने धन्यवाद दिया करें, और फिर मैं तो तेरा अपना आदमी सूं। नंबरदार, गांव वाले चाहे कुछ भी कहते हो, तू माणस बहुत बढ़िया है। चलो, तू तो मन्ने समझी। नंबरदार, तू बहुत टुच्चा आदमी है। बिरजू, ओए होए। खबरदार, जो तन्ने टुच्चे तै नंबरदार कही तो। चिड़िया। वो, मेरा मतलब है, नंबरदार तै टुच्चा कही तो। मैं नहीं कहता, सारा गांव कहता है, नंबरदार टुच्चा है, टुच्चा है। और तू के भाभी की मेर करे सै? अच्छा, सारा गाम कहे? फिर तो ठीक ही कहता होगा। चिड़िया। और रही मेर की बात, तो मेर क्यों नहीं आओगी? जब मैं जेल में थी, तो थारा सारा कुणबा घरां बैठा था। जमानत कराण तो यो गया था, तो मेर भी नहीं आओगी? क्यों, तन्ने घर में आदमी कोनी दिखे? तू अड़े से चोंच से चोंच लड़ा रही। अरे ओ, जै सुसरा तू ही आदमी होता, तो या चिड़िया मेरे कने किस लिए आवे थी? कलिया, ओ कलिए, अरे यो भीतर क्यूकर आ गया? धक्का मार के आ बैठा थे। भगा इसने। सांस चढ़ रही है। हैं? सुसरा इतने में सांस चढ़ गया, जब ही तो वो प्यारली तन्ने छोड़ के चली गई। तन्ने भी तो छोड़ के जा रही है। बाकी नंबरदार, तू से बोल। कालिए, भाग। हैं? मेरे धोरे मत आजिए, दिखे ना लठ। ओ, ओ। शाबाश मेरे काले कुत्ते। नंबरदार, मैं तो इससे बहुत घणी दुखी। इब यो सारे के रुक्के मारता हांडेगा। मारेगा रुक्के। बुड़का गच नहीं भर राख्या अपन। इस बात के नहीं। तो किस बात की? तेरी और मेरी बात के। टेंशन क्यों लेती है सेनोरिटा? बड़े बड़े गामां में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती हैं। मैं तेरे प्यार में क्या क्या ना बना मीना, कभी बना कुत्ता, कभी कमीना। I love you Meena. कालिया, हाथ थू। नंबरदार। चुप। न्यू क्यूकर काम चलेगा सजना, ठाली बैठे थे? और के चौकी में धार काढूं मैडम जी, आप भी किसी बात करो थूक लगा के। ते क्यूकर चलेगा? मैडम जी, आप भी ठाली हो। मैं तो न्यू सोचा मैं एकला ही दुखी हूँ थूक लगा के। के मतलब है तेरा? मतलब तो बेरा ना के के है मैडम जी, बस या वर्दी बीच में आ जाए। या वर्दी बीच में आ जा है। नहीं तो पहले तो तू भीत पे टंग लेता। मैडम, मन्ने भीत पे टांगे, इस ते बढ़िया वर्दी ने भीत पे टांग देवां, दोनों का काम चल जाएगा थूक लगा के। सजना। मैडम जी, मैडम जी, कंप्लेंट लिखवानी है मन्ने। हम कंप्लेन लिखां हां, और के आड़ै कन्यादान लिखां? बैठ। क्यों घणा नकलची बन रहा है? चुपचाप इसकी कंप्लेंट लिख ले। हाँ भाई बता, किसके खिलाफ कंप्लेन लिखनी है थूक लगा के? नंबरदार के खिलाफ। नंबरदार के खिलाफ? ईब के कर दिया वो टुच्चे ने? मैडम जी, मेरी भाभी गैला। तेरी भाभी कौन है थूक लगा के? चिड़िया। के कही? चिड़िया? मैडम जी, नंबरदार चिड़िया गैला। मैडम जी, मन्नै पकड़ लो, पकड़ लो ना, मेरे हाथ का खून हो जाएगा थूक लगा के। ओए होए। साहब, अपना ब्योंत देख लो। सही कवे है यो। अपना ब्योंत देख लिए, ठीक है? चुपचाप बैठ के कंप्लेंट लिख ले, घणा जैकी श्रॉफ बनन की जरूरत ना है तन्नै। ठीक सै मैडम। हाँ भाई बता, नंबरदार ने के के करया तेरी भाभी गैला? खोल खोल बता, थूक लगा के। खोल के कुछ ना करा। अरे मैं न्यू कहूँ सूं, खोल खोल बता के करया? जब मैं मेरी भाभी ने ढूंढण गया तो कालिया नंबरदार के घर के बाहर खड़ा था और भीतर नंबरदार मेरी भाभी गैला। के कही? चिड़िया गैला भीतर? मैडम जी, मैडम जी, मन्नै पकड़ लो ना, किमे हो जाएगा थूक लगा के। अरे ओ, डाट ले अपनी झाल ने। दो दिन बाद चिड़िया आड़े थी लॉकअप में, जब ना होया तेरे तै कुछ थूक लगा के, डाट लियो मन्नै। मैडम जी, आपने तो बेरा ही है, ये वर्दी बीच में आ जाए थूक लगा के। चुप। कंप्लेंट लिखेगा के जाऊं? हाँ, लिख रहा हूँ। कालिया बाहर था और नंबरदार तेरी भाभी गैला भीतर के करे था? जब मैं गया तो दोनों बतलावे थे। दो आदमी बात करे हैं, उनकी किसी कंप्लेंट? तो फिर कंप्लेंट कब लिखी जाओगी मैडम जी? जब किमे हो जाएगा थूक लगा के। जब किमे हो जाओगा तो थारी कंप्लेंट ने मैं धर के चाटूंगा। बैठा आड़ै चौकी खोल के। बाकी एक बात तो ठीक है वैसे मैडम, जब कांडा हो लेगा तो फिर कंप्लेंट का के करांगे थूक लगा के? तू बहुत इंटरेस्ट ले रहा चिड़िया में। वो मैडम जी, चिड़िया का मामला है ना, थूक लगा के। चिड़िया तेरी बुआ की छोरी लागे सै? ना, वो अपने शेरा की बेबे है ना। रे मखा, अड़े सै के कोई? ना, कोई कोन्या, मैं ही सूं। मन्ने और कोई चावे भी नहीं, बस तू ही तो चावे। के मतलब? मैं नू कहूँ था, तू किमी लेके आई थी के? कड़ तै? घर तै। ना नंबरदार, न्यार अर गोसे की तो कहती कोनी, बाकी मन्नै आज तक किसे घर में तै एक सुई भी नहीं ठाई। मैं बहुत सीधी लुगाई हूँ, इसी उसी ना हूँ। हाँ, सीधी तो तू सै ही। देख नंबरदार, दुनिया घर में चाहे मन्नै डाके मारे हों, लेकिन तेरे घर ना ना, तेरे घर तै बिना बूझे कुछ नहीं लिया आज तक मन्नै। फेर कित गया? के? मेरा जिगर। नंबरदार, तू बहुत मजाकी आदमी है। चल, चा बनाऊं तेरे तै। इसी गर्मी में के चा पीवांगे? न्यू ही दोनों बैठ के मीठी मीठी बात कर लेंगे। नंबरदार, गर्मी ने गर्मी ए मारा करे। चल, पी ले दो घूंट। चल। देख्या, चिड़िया मेरे रंग में रंगण लाग गई, मेरा ही डायलॉग और मेरे पे ही चिपका दिया। चल, चाय पीवांगे। आजा चिड़िया रानी, चाय पिला। सुनो के जी, सुनो हो? ये ना सुने। आ री थी मरजाणी वा बंदूक बण के, घोड़ी की जो चाले थी वा तण तण के। आ री थी मरजाणी वा बंदूक बण के, घोड़ी की जो चाले थी वा तण तण के। सूट भी रै कती फैस के नै आ रहा था, देख उन्हें छाती में भिरड़ छिड़गी। आज हो गया कति चाला, टूट गया रे दिल का ताला, लाग गया मेरा इश्क रोग।